आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार चक्के में डालल तू चक्के में डालल मोबाइल भीजी गईल चक्के में डालल मोबाइल भीजी गईल ऊपर नीचे के सामान पसीज गईल ऊपर नीचे के सामान पसीज गईल तू चक्के में डालल मोबाइल भीजी गईल चक्के में डालल मोबाइल भीजी गईल मिलन हो कैसे आधी आधी रात मिलन हो कैसे आधी आधी हो अब कैसे होई अरऊ बाते मिलन हो कैसे आधी आधी रात पानी से मोरा जवानी गिल समीज भइल पानी से मोरा जवानी गिल समीज भइल अचके में डालल मोबाइल भीजी गईल अचके में डालल मोबाइल भीजी गईल राजधानी जिया मोर जहरे कहले रहता धक्के रहती घरे कहले रहता धक्के सुना राजधानी जिया मोर जहरे कहले रहता धक्के रहती घरे देवेंद्र दिमागी माथा सिजी गईल देवेंद्र दिमागी माथा सिजी गईल अचके में डालल मोबाइल भीजी गईल अचके में डालल मोबाइल भीजी गईल। स्टूडियो रोशनपुर सपहा।